राम राम जी, एक और नई वीडियो में आप सबका स्वागत है। भाई, सुबह सुबह आज मम्मी भाई, जैसे मैं संडे को कहता हूँ ना भाई, सारे घर को तोड़ के बनाने को हो रहे हैं, आज वही काम कर रखा है भाई मम्मी ने। सुबह सुबह भाई रख तो रहे थे, गर्मियों के कपड़े रख के सर्दियों के निकालने लग रहे थे। फिर पता नहीं एकदम क्या ध्यान में आई, सोफे सूफे के कवर चेंज कर दिए। और मतलब पहले वो थे थोड़े से पतले, वो लगा रखे थे कवर, उनके ऊपर ही अब नए लगाने लग रहे हैं। राम राम जी सारे ने, बैठ जाओ एक मिनट। ये पुराने कवर हैं पहले के, दूसरे सोफे हुआ करते ना, जैसे 5 सीटर वाले उनके, और बिल्कुल ये नए थे कवर, बिल्कुल, मतलब जब के हमने ये बनवा के रख रखे थे। आज मैंने सोची क्यों ना निकाल के और इनके बना दूं मैं इनने। इन पर बस और तो कुछ नहीं भाई, कई बार ओली आली चढ़ जावे है, वो खराब करते हैं, तो ऊपर बिछ रहे हो ना, तो ये मैंने नीचे वाले बार बार ना उतारने पड़े। अब सर्दी का टाइम आ गया, कम से कम इनको उतार के वॉश कर दे, ये ना उतारने पड़े। ये उतारने में बहुत ज्यादा काम बढ़ गया है, और वो जो अगर चढ़ जा है तो इन में बैठेगा, इन खराब करे है। ये देखो, गद्दी गिरा रखी, उठा के फेंक देता है। इन्होंने करा है वो गड़बड़, इस कवर ने खराब करेगा, तो मैं इसलिए फिर सोचूंगी कवर बिछा दूं। एक जोड़ी ये हो गए, एक जोड़ी ये, एक हफ्ते में चल रहे हैं, आए हफ्ते चेंज करने पड़े हैं। तो आज इसलिए मैंने बेड खोल रखा था, सर्दी सर्दी के कपड़े काढूं थी, तो मेरे ये आगे आ गए। मैं लिया भाई, इस कवरां ने कर लिया ठीक, मैं कहा एक बार, इसलिए मैं लग रही हूँ इस काम में। ये देखो, स्वेटर कैसे खिंडा रखी उसने। रात को सोने से पहले स्वेटर को फाड़ के सोया है। स्वेटर की तो पूछो ही ना, 33 रुपया की स्वेटर 33 मिनट में पाड़ दी। इसा निकम्मा है, कम से कम 33 वो लागे तो 33 घंटे तो पहननी चाहिए थी, 33 मिनट में पाड़ दी। और इतने उसके वाले कत्ती न्यू खड़ा कर गल में तो आपे नहीं काढ दिया, इतने चैन कोन्या पड़या। वो मम्मी के चैनल पे देखना, मम्मी के चैनल पे डाल रखी है वो, उस की कैसे उसने स्वेटर फाड़ी, बिल्कुल भिखारियों से भी बुरा हाल कर दिया उसने। हमने तो काढने की जरूरत ना पड़ी, कत्ती आप पाड़ पुड़ के काढ के आप फेंक दी, इसी कर दी वा। ठंड लाग रही थी काल, लेकिन उसका आराम हो गया था। ये वो दो और ले रखी है ना, तो उसने देखूं तो मेरा पहरण ने जी नहीं करता, अरे की तबीयत ने देखूं तो शाम में फिर पहरानी पड़ेगी। आज वा पहनाई इसकी वाइट ऑरेंज। लग बहुत सुंदर रही थी वे कल वाली इसके। इतना सुथरा लगा था, जणू गोदी में उठा के खिला लो, ऐसी फिटिंग आ रही, जणू नाप दे के सिलवा रखी है, पर रखी तो कोन्या। भाई, सर्दियां का यो सब तो तगड़ा काम है। एक तो यो कंबल इब काढ्या है, शाम में काढ्या था यो, तो इब तक ये है, दूसरे बेड में तो काढ्या था दो कंबल। और इब यो इसने टटोलूं थी मैं, यो मोंटी कार्लो का फ्रेश पीस है, साइज का मनो करना दे दे, मगर ना भाई, के बेरा कड़े देण ना काम आ जा। न्यू कह 10 साल हो गए, दे जाओगे, वाणे थी बनाए रहे, हमारे से तो दिया ही जाओगा। मका अरे फ्रेश पीस है भाई, फ्रेश पीस क्यों खराब करा? ब्लैंकेट इस तरह के हमारा कोई छह सात ब्लैंकेट लगा रखे हमने यूज करने खातिर, जैसे ये है, ये है। देण में तो भाई छोरियां का घर है, भगवान देण करे के रख देण का काम आ जा। दो दो बेटी जिस घर में हो, उसमें वाणे की के कमी हो है, सुख शांति रखा भगवान उनका। ब्याह करया भाई पटनी का जी, तो मन्ने मोंटी कार्लो बेरा नहीं था, मतलब बेरा ही नहीं था उस टाइम पर भी, न्यू मोंटी कार्लो भी कंबल हो है। पर ये भी इतने साल मान जानते, मतलब बेरा पट गया, ये कंपनी हो है, ये वो हो है, चीजा का बेरा पटने लग गया भाई। जो तो जेठा जेठा वाणा था, मन्ने इन चीजा का बेरा भी ना था, भी ये चीज भी न्यू कंपनियां में उसमें आया करे। न्यू सूट से दिखी जब तू उस टाइम पता हमारी भगवान की दया से। पर ये बेरा पट गया, भी ये है। इन जो भैया धरी है, ले ही जा, धरी जा। बड्डी तो आया कई कई दिन में करे, उसका कई कई दिन में, कई कई साल में। हाँ, कई कई साल में आया करे बात है। और छोटी ये चीज कम ले जाया करे, क्योंकि मेरे तो ब्याह की नहीं क्यों धरी है, मेरे क्यों घर भरो बिना बात का, वा को नहीं ले जाओ, जमा नहीं। धर दूं जो बूढ़ा सोफे पे धर जाएगी, क्योंकि मेरी अपनी ना ना वड़ती, मैं कड़े ले जाऊं इनने। क्यों मेरे भीड़ मचाओ हो? अब उसने भाई ज्यादा चीजा का वो कोनी शौक। बड़ी गुड़िया ने तो हमारी ने शौक है, पर वो बेचारी आवे कई कई साल में है। उसके वेट की भी तो लिमिटेशन है भाई, इतना ही वेट ले जा सके हैं। इस करके ये बच रही है ना। और चादर तो मैंने बहुत बढ़िया बढ़िया लेकर धर रखी है। ये देखो भाई, आ गया घूम के, खाना खुना खा के घूमने गया था। आवाज सुन के इसको हमारी वे होगा भाई, यहाँ से तो गेट नहीं खुला, वहाँ से लेके चलो। सूटकेस मांगा है, मेरा सूटकेस काढो, मैं जाऊँ अपना सूटकेस लेके घर छोड़ के। आज इसका सूटकेस काढ दे भाई, यो पासपोर्ट पुसपोर्ट तैयार कर रहा है मेरा, तो यो बड़ा जाकर डट्टा का बंद नहीं बना, समझ में क्या तो मांग रहे सूटकेस। पासपोर्ट तो इसलिए तो करवाए हैं, सूटकेस पैक करने हैं। हाँ। इसमें तो मन्ने सामान दिखा है। मैं देखूं इसमें के है। ले, मेरे उसमें के मन पाया है करे। बिल्कुल फ्रेश पीस है ये सूटकेस का। और फ्रेश पीस भी क्या है ये, ये भाई खरीद नहीं रखा, ये उस टाइम पे दिवाली पे दे के गए थे भाई ये कंपनी वाले। बिजनेस था तो वो कुछ ना कुछ जैसे हर कंपनी की तरफ से आता था, तो एक बार ये बड़ा बढ़िया सूटकेस आया था, हिसार थे उस टाइम। आजा भाई, दूसरे गेट से आजा। अच्छा, इसलिए ये इसके हो रहा, अभी गेट खोलो। देख भाई, सूटकेस काढ कर साहिल ने पा गया खेल, और ओ लीडर है जो इसका खुल जाएगा, फिर बताओगा इसने। ये देखो। पोछा लगाने लगे ना, आशा दीदी को, कमला दीदी बांध रखा है, और मैं तो वैसे सूटकेस लेके आया था, इसके ये हो गया, ये क्या चीज है? कमला इधर कर रही है सफाई, और इसका तो इधर से पोछा भी लगा गई वहाँ। यो घूम आया, खा पी लिया, घूम आया, बस ये भी यो थोड़ी 10-20 मिनट खेल के सोण की तैयारी में है। इसने एक बार तो खुल गया ना, फिर नहीं, फिर तो कहा, ये इधर होना नई सी चीज देखी, फिर तो गला मैं पायां दाब के बैठ जाऊं इसने। ले भाई, ये मेरे पुराने दिन याद है। आज बेड खोल लिया था। देखो, मैं शॉपिंग करया करती ना, शॉपिंग के लिए मैं इतना पागल थी हिसार में, तो मैं इतनी शॉपिंग करया करती, न्यू करया करती। मैं तो आपने बताऊं, देखो, जिस तरह मैं शाल लेण चली गई, यो प्योर का लाल, यो कढ़ाई का लाल, यो पीला, यो काला, यो गुलाबी, फिर यो दूसरा है भी पीला, फिर यो पिंक, मतलब के 10-10, 12-12 चीज जो कट्ठी लेकर बड़या करती, जो चीजें एक दुकान पर चढ़ गई थी, चादर की पर चढ़ गई थी, कंबल की पर चढ़ गई थी, और तो लंच बॉक्स की पर चढ़ गई थी। यो बड़े खाने का लंच बॉक्स चार आला, यो तीन आला, यो फिर सिंपल है चार आला, यो फिर गरम रोटी करण आला, और एक मन्ने अभी पीछे सी लगाया था मेरा दूसरा। न्यू चीज लेकर आया करती मैं हिसार में, तो शॉपिंग का मेरा इतना वहम था। यो इसका कवर है और इसमें रोटी बीच में लाइट का वो अपने आप गर्म हो जाए है। देखो, दही दाही निकाल ले, सब्जी रोटी इसका मैं छोड़ दे। दही भी गर्म कर लो। ना, दही तो के गर्म करे, तो तीन खाने वाला अभी कोई दही दाही कुछ ले जा रहे हो तो निकाल दे, और बाकी नहीं, फिर अपने इसमें सब्जी रोटी इसका मैं ही छोड़ दे। देखो, अरे यो लगा दे बटन इसमें यहाँ पे, और आप पे गरम हो जाए। अरे यो भर रखा कंबला का, चादरा का, कुछ ये अड़ै गेरी थी, काढ के नीचे ये गेर रखी है कंबल चादर। वो तो खोलूंगी, आपने भी दिखाऊंगी। यो एक छोरी का दूसर मैं घर तै काढ दूं। इबी भी। इतना सामान है, इबी इतना है, दोनों हाथ दिए पाछे छुच्छे कुआड़े सारे हो लिए। बस छोटी छोरी का एक लड़की लड़की है, भगवान के दिन सा देगा तो एक छुच्छे का रहा, वो भी छुच्छे का कैसा वाला दिया था उसका, छोरी गई जब भी। पर लड़के का थोड़ा छुच्छे का अलग नाम वो हो जाए, वो तो भगवान की दात दिया खूब बढ़िया था। अरे यो एक छुच्छे की और बच रहा है, साहिल का छुच्छे की, मेरी बहू आवेगी जब कदे, यो मेरी बहू के नाम का बच गया है, छोरी सारी आते बतेरे दे डाली है, इब जो बचेगा वो मेरी बहू का छुच्छे से भाई। किसे के तो बहुत छुच्छे ले आया करे, और मैं मेरी ने मेरे घर तै दूंगी, देखियो। इतने सारे हैं, कुण ओढ़ेगा, मैं तो ओढ़ रही, और छोरी तो ले लेकर छक री है, तो ये रह गया हमारे साहिल का छुच्छक। नहीं, मैं धर दूं, मेरा एकदम तो खोल के याद आ गई ये शाल। मका भाई इतने ले ना जाती, वा तो न्यू ठा ले है छोटड़ी तै, उस तै कम तै कम भाई उसके 18 अक 20 शाल थे। ये स्टॉल स्टॉल इतने एक एक रिपीट रिपीट, दो दो तीन तीन कलर है, यो हैवी, यो लाइट, यो कढ़ाई का, यो प्योर का। न्यू कही, "मम्मी, मैं ओढ़ती है कोई ना, मैं तो छका दी तने शाला, तो मेरा मत दिया कर कुछ भी।" बताण तो पहले है ना, न्यू कही, "मैं आ जाएगी 2 दिन, पर एक शर्त से, कुछ भी नहीं दोगे।" उसकी तो ये शर्त होया करे। अरे ये इतने इतने टिफिन भाई हम कड़े लेके जावां। यो गरम वाला तो मैं साहिल ने कहती, मैं यो तो मैं काढ भी लूं, मान ले गरम ही भाई सर्दी आ गई, थोड़ा यूज कर ले खाने में। ये डोड इतने बड़े बड़े टिफिन है, न्यू बताओ, ये हम कड़े लेके जाएंगे। और छोटी चीज भाई मन्ने पसंद कोनी आया करती देना में, ये तो वो देखती भी होंगी, छोरी देखती होंगी। अच्छा, तीन का है यो तो है। मैं चार का समझे बैठी थी। टेम्परेरी फॉर्मेलिटी की चीज मन्ने देनी कोनी अच्छी लाग्या करती भाई। जगह तो दो नहीं यार, दो तो हमारी ढंग से दो अपनी उसने। इसलिए मैं चीज ल्याया करती हमेशा बढ़िया। हाँ, बड़ी छोरी का करया, ये मन्ने ये कंबल कुंबला की कंपनियां का नॉलेज कोनी थी। बाकी चीज तो ये बर्तन भांड्या की तो मन्ने कंपनियां का ही वो है। मैं सोचा करूँ दुकान में बड़ के बारह तो बारह, और म्हारा घर में लड़ाई माच्या करे, मैं इतने बारह पतीले ले आऊंगी, साहिल के पापा ने कहेंगे, "पहले आधे घंटे में तेरा पतीला ताता होगा, फिर के मैं बनाएगा बाद में जाके।" अब मन्ने बारह चीज बढ़िया लाग्या करे, और वैसे वास्तव में पतीले कढ़ाई बारह होने चाहिए, बढ़िया खाना बने। खीर ख्यार बनाओ, लागे भी कोई नीचे। ले भाई, मैं नजर चाह ली हूँ एक बार। अरे यो देख, मेरे सपूत का, मम्मी तांबे में पानी पीना, तांबे में पानी पीना है। वो तांबे में 10 दिन पानी पिया, यो तांबा देख बेड में धरया है जब का। 10 दिन मुश्किल ते पिया होगा इसका, नए का नया जग धरया है, यो बिल्कुल देख ले, धरे धरे का यो जरा लागण लग गया, देखिए। और बढ़िया स्टील का ले आई थी कति देख। 3 बज गए भाई, और अब खा रहा हूँ मैं सुबह का खाना। सुबह खाना ही नहीं खाया, अभी तबीयत खराब थी, उठ के दवाई ले ली थी भाई, हल्का फुल्का कुछ थोड़ा बहुत बिस्किट खा के और दवाई लेके सो गया। फिर थोड़ी देर पहले उठा, फिर नहा के मैं कहा एक बार नहा लेते हैं, फ्रेश हो जाएंगे। और अब खाना खा रहा हूँ भाई, भूख लग रही है अब। और मम्मी यहाँ अभी तक भाई इसी रूम में लगे हुए हैं। यहाँ छोड़ के गया था मैं मम्मी को, और मम्मी मेरे को भाई यहीं मिले हैं। गाड़ी से लकड़ना क्या सी खेल है? क्यों? और के इतना वो था। तेरा सूटकेस पैक है, लेके गोली हो ले। बता मम्मी, कहने लग रही है सूटकेस पैक कर अपना, लेके गोली हो ले, किसके जाऊं? किसके का जामन के मतलब है? वो नोनू, नोनू के ऊपर क्या करती शादी से पहले, क्यों सूटकेस किसके टेकेगा? तो उसका भी पानी टेक गया, तू किसा के टेक ले जाके इसने? मेरे को टेकेगा, को आगे मेरे टेकेगी। तू टेक ले इसने, किसे के ले जा, मतलब दे दिया तेरे ताई। ये भाई गद्दा, गद्दे का कवर ना काफी दिन पहले ये सैफी ने खराब किया था, और आज अब डालने लग रहे हैं इसको। कमला, गद्दा खींच इधर आ गया। अंकल पकड़े खड़े नहीं, कमर गद्दा खींच लिया इन साइड। खा लेते हैं अभी, खाना खा लेते हैं अब। फिर इतने देर में 3 बज रहे हैं, ओली सैफी का भी टाइम हो जाएगा। अब उनसे ना थोड़ा सा साइड होके खाना पड़ेगा, उनको पता नहीं लगना चाहिए मैं खाना खा रहा हूँ, नहीं मेरे खाने से पहले भोंक के शोर मचा देंगे। उनके ये हो जाएगा भाई ये आज इस टाइम पे खाना खाकर हमें नहीं खिलाया, इसलिए चुपचाप आराम से बैठ के खाएंगे कहीं कोने में लुक के। मम्मी कर रही है अभी बाजरा साफ, अब पापा थोड़ी देर में पिसवा के लेके आएंगे। बाजरे का पीसना करूँ हूँ भाई, 2-2.5 किलो बाजरा है, इतना पिसवाया करें, सुखाया था दिन में आज, और ये भी इसने पिसवा लेंगे। और तो क्या है इसमें, थोड़ा बहुत कोई अगला वगला, इससे छालनी तो करूँ मैं, वो दूसरी छालनी गाम में पड़ी है, ले ये ना उठा के ले आऊंगी, जरूरत ना पड़ती हमने, क्योंकि गेहूं साफ सुथरे हैं, फिर भी कुलरा का फटकारा मार दिया। और इसमें देखियो छोटा छोटा से यो दाने हैं बाजरे के, और के माड़ंगा के में कोनी। वो छुद्दा छड़ाएगा तो तड़का है साफ सुथरा, पर फिर भी पेटा भर जाएगा, भी साफ कर दिया अच्छी तरिया, मन का बहम मिट जाएगा। आज बनावांगे बाजरे की रोटी, आप भी खाइयो हमारे बाजरे की रोटी और मक्खन बनाऊंगी शाम ने। आज मैंने मलाई जमा रखी है। और क्या बनाओगे? बाजरे की रोटी, मक्खन है और सब्जी। सब्जी तो शिमला मिर्च पड़ी है और किमे बनवाना है तो मंगा ले लिया। साग बनाना है तो साग लिया, और साग आज नहीं बनाना। कढ़ी तू खावे कोनी ना, तो कढ़ी बना ले। कढ़ी का के खाना? लस्सी पड़ी है, कढ़ी के अलावा रोटी जोर की लागी, पर तो कढ़ी तू खाओ कोनी। चटनी बना दो, कचरी लिया है। कचरी की चटनी और कढ़ी बना ला तू, चटनी के ला खा लेगा? खा लूंगा, चटनी के तो क्या दिक्कत है, आप बना लियो कढ़ी। कचरी लिया और चटनी हो जाएगी कचरी की, और प्याज टमाटर के लेकर गलती प्याज टमाटर बना दूंगी। ना, फिर चटनी ही बना दियो। फिर बाजरा पिस जाओगा? और ही पिस जाएगा, 5 बजे हैं, इससे पापा ही पिसवा लेंगे, ओली लेके जा रहे हैं। ओली लेके जा रहे, ओली और पापा तो बाहर ही रहे सारा दिन। वो आ गए भाई, सारा दिन पापा ने बाहर रखा है। यो बाजरा देखो। चाय पीवांगे भाई, इतना मैं बाजरे कर दूंगी साफ, फिर पिसवावांगे बाजरे का आटा और बनावांगे गर्मा गर्म कढ़ी और साहिल की बना दूंगी मैं कच्चर की चटनी। मक्खन गेला मजा आ जाएगा खाना खा के। बस इब चाय का टाइम हो गया भाई मम्मी पापा का। ओली देखो म्हारे, ओली कैसे मजे तो कोई भी ना ले रहा। यो भाई हर घंटे में बाहर जाने का म्हारा रोण लाग जा, खासकर इसके पापा कित जा रहे होंगे ना, चाहे वे आधे घंटे में आवे, ऐसा फेंकता रहेगा, हम ते आप घूमे, मन्ने भी लेकर चाल लो। के मजाल 1 मिनट भी बैठे आदमी आए पाछे चाय पीण दे ना, चाय पाछे पियो, पहले ले चाल लो। और मेरे साथ नहीं जावे, पापा के साथ जाओगा। यो आ गया भाई, यो आ गया भाई, यो आ गया भाई, बाजरे में जाओगा। इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। भाग जाएंगे। जा, भाग जा। जान का दिन काढ़े थे। तू तो इसके पीठ छेद लिया, तेरे ये क्यों जागा? पापा के लिए एंजॉय करके आवे, पापा नए नए दोस्तां ते मिलावे। पीठ छेड़ ले तो बदमाशी करेगा, तो पिटाएगा, इब नहीं पिट्या तो फिर कद पिट्या यूं? भाई, ब्लिंकिट आले छोरे हैं, छह सात छोरे, उनके लिए इतना खेल का आवे है, सारा के लिए न्यारा न्यारा दोस्त बना रहा है। पड़ोसी के कुत्त्यां ने यो दोस्त बना रहा, पापा ने उनके घर आए खींच के ले जाएगा, चालो। फिर साहिल के लिए क्यों जाएगा यो? साहिल मारेगा पाछे पर थप्पड़, एक न्यू, एक न्यू, राई राई हो ले घर के न्या। पसर जाएगा, साहिल तो लेके जाएगा, ताड़े पसर जाएगा, लंबा हो जाएगा, ना जाऊं। शरारत करेगा तो भाई पिटाएगा। अभी तो इस आदत सुधारने का टाइम है, इसको सिखाना भाई ये ऐसे नहीं करते, ऐसे करते हैं। और अभी इस ते लाडां में कर दे तो फिर ये बिल्कुल ही नहीं मानने का बात। जानो तो इसने कुर्ते पहनना सिखा दे। फिर वो तो अल्टरनेट हो दिया, 100 के 3। 100 के 3। और कै घंटे चलावा फिर? 33 के, 33 घंटे ना चल रहे। 33 मिनट। 33 मिनट। वो फाड़न फाड़न में 33 मिनट लागे, बस वही चल रहे हैं। भाई, वो 33 मिनट में है ना, उसके वो खंडा दिए पुर्जे पुर्जे। और वो भी थोड़ा टाइट था कल, 1-1.5 घंटे में पाट्या इस तरह। जब थोड़ा लूज पर था, वो 33 मिनट लग गए। आज मैंने उसकी दूसरे की बाजू तार के धर राखी, दोहरा मन हो रहा, पराऊं कि ना पराऊं। ना पराऊं तो ठंड लाग जाएगी, और पराऊं तो पटना सही फिर पक्का। देखूंगी थोड़ी देर में के करूं। शाम होगी भाई, अब कर लेते हैं खाने की तैयारी। आज बना रखी है बाजरे की रोटी और कढ़ी, आलू की चटनी। भाई कढ़ी तो मैं खाया नहीं करता, मेरे को अच्छी नहीं लगती कढ़ी, इसलिए मैं कहा मैं कढ़ी नहीं खाऊंगा, और कुछ बना लो। फिर मम्मी बोले भाई कचरी ले आ, कचरी की चटनी बना लेंगे। कचरी मार्केट में भाई मिली नहीं, कोई नहीं, मका आलू की चटनी बना दो। मम्मी तो बोले भी प्याज टमाटर बना देते हैं, मका ना प्याज टमाटर ना बनाइयो बाजरे के साथ, प्याज टमाटर की सब्जी अच्छी नहीं लगेगी, तो चटनी बना दी। अब कर लेते हैं भाई खाने की तैयारी। बाजरे की तो गरम गरम खाने में मजा आता है, फिर ठंडी हो जाएंगी नहीं तो। ओली शैफी अभी सो रहे हैं। ओली शैफी अभी सो रहे हैं भाई, इनको नहीं डिस्टर्ब करते, पहले खुद खा लेते हैं फिर इनको उठाते हैं। A few moments later. खाना खुना खा लिया भाई, और आज नाल सारे दिन का बुखार हो रहा है भाई। दवाई ले लूं तो बस ये मानो मैक्सिमम आधा पौना घंटा उतर रहा है, नहीं सारे दिन का बुखार हो रहा है। कल रात से ही शुरू हो गया था हल्का हल्का, हालांकि रात को मैं पैरासीटामोल लेके सोया था, लेकिन सुबह बुखार में ही उठा। और अब मम्मी बोल रहे हैं भाई चल एक बार डॉक्टर के दिखा आते हैं भाई, पता ही आपको रोड से उस पार ही है घर के डॉक्टर। मैं तो मना कर रहा था, मका रहने दो भाई, डोलो डालो दे दियो, डोलो से भाई हो जाएगा आराम। फिर मम्मी नहीं मान रहे भाई, नहीं बोले दिखा के आना है। अब मम्मी खाना खा रहे हैं, अब एक बार खाना जैसे ही मम्मी का फिनिश होगा फिर जा रहे हैं भाई डॉक्टर के। देखते हैं भाई क्या बोलेंगे, बोले तो क्या वो डॉक्टर भी वही पैरासीटामोल दे देंगे भाई, एंटीबायोटिक्स दे देंगे। हालांकि मम्मी दे रहे हैं लेकिन फिर भी आराम नहीं हुआ, इसलिए मम्मी के हो रहा है भाई एक बार दिखा आते हैं। जब जा आते हैं एक बार हॉस्पिटल, दिखा आते हैं डॉक्टर को। मिलते हैं आपको कल एक और नई वीडियो में, बाय।